विनाशक विस्फोटक भयं प्राप्ते रक्ष रक्ष महाबल यत्र त्वं तिष्ठसे देव लिखितोऽक्षर पंक्तिभिः रोगास्तत्र प्रणश्यन्ति वात पित्त कफोद्भवा तत्र राजभयं नास्ति यान्ति कर्णे जपाक्षयं शाकिनी भूतवेताला राक्षसाः प्रभवन्ति नो न काले मरणं तस्य न च सर्पेण दश्यते अग्निचोरभयं नास्ति नास्ति तस्य प्यरीभयम् ॐ ह्रीं श्रीं घण्टाकर्णो नमोऽस्तुते ठ ठ ठ स्वाहा ॐ घण्टाकर्णो महावीर सर्वव्याधि विनाशक विस्फोटक भयं प्राप्ते रक्ष रक्ष महाबल यत्र त्वं तिष्ठसे देव लिखितोऽक्षर पंक्तिभिः रोगास्तत्र प्रणश्यन्ति वात पित्त कफोद्भवा तत्र राजभयं नास्ति यान्ति कर्णे जपाक्षयं शाकिनी भूतवेताला राक्षसाः प्रभवन्ति नो न काले मरणं तस्य न च सर्पेण दश्यते अग्निचोरभयं नास्ति नास्ति तस्य प्यरीभयम् ॐ ह्रीं श्रीं घण्टाकर्णो नमोऽस्तुते ठ ठ ठ स्वाहा ॐ घण्टाकर्णो महावीर सर्वव्याधि विनाशक विस्फोटक भयं प्राप्ते रक्ष रक्ष महाबल यत्र त्वं तिष्ठसे देव लिखितोऽक्षर पंक्तिभिः रोगास्तत्र प्रणश्यन्ति वात पित्त कफोद्भवा तत्र राजभयं नास्ति यान्ति कर्णे जपाक्षयं शाकिनी भूतवेताला राक्षसाः प्रभवन्ति नो न काले मरणं तस्य न च सर्पेण दश्यते अग्निचोरभयं नास्ति नास्ति तस्य प्यरीभयम् ॐ ह्रीं श्रीं घण्टाकर्णो नमोऽस्तुते ठ ठ ठ स्वाहा ॐ घण्टाकर्णो महावीर सर्वव्याधि विनाशक विस्फोटक भयं प्राप्ते रक्ष रक्ष महाबल यत्र त्वं तिष्ठसे देव लिखितोऽक्षर पंक्तिभिः रोगास्तत्र प्रणश्यन्ति वात पित्त कफोद्भवा तत्र राजभयं नास्ति यान्ति कर्णे जपाक्षयं शाकिनी भूतवेताला राक्षसाः प्रभवन्ति नो न काले मरणं तस्य न च सर्पेण दश्यते अग्निचोरभयं नास्ति नास्ति तस्य प्यरीभयम् ॐ ह्रीं श्रीं घण्टाकर्णो नमोऽस्तुते ठ ठ ठ स्वाहा ॐ घण्टाकर्णो महावीर सर्वव्याधि विनाशक विस्फोटक भयं प्राप्ते रक्ष रक्ष महाबल यत्र त्वं तिष्ठसे देव लिखितोऽक्षर पंक्तिभिः रोगास्तत्र प्रणश्यन्ति वात पित्त कफोद्भवा तत्र राजभयं नास्ति यान्ति कर्णे जपाक्षयं शाकिनी भूतवेताला राक्षसाः प्रभवन्ति नो न काले मरणं तस्य न च सर्पेण दश्यते अग्नि
तस्याप्यरिभयम्। ॐ ह्रीं श्रीं घण्टाकर्णो नमोऽस्तु ते। ठ ठ ठ स्वाहा। ॐ घण्टाकर्णो महावीर सर्वव्याधिविनाशक विस्फोटक भयं प्राप्ते रक्ष रक्ष महाबल। यत्र त्वं तिष्ठसे देव लिखितोऽक्षरः पङ्क्तिभिः रोगास्तत्र प्रणश्यन्ति वातपित्त कफोद्भवा। तत्र राजभयं नास्ति यान्ति कर्णे जपाक्षयम्। शाकिनी भूतवेताला राक्षसाः प्रभवन्ति नो। न काले मरणं तस्य न च सर्पेण दश्यते। अग्निचोरभयं नास्ति नास्ति तस्याप्यरिभयम्। ॐ ह्रीं श्रीं घण्टाकर्णो नमोऽस्तु ते। ठ ठ ठ स्वाहा। ॐ घण्टाकर्णो महावीर सर्वव्याधिविनाशक विस्फोटक भयं प्राप्ते रक्ष रक्ष महाबल। यत्र त्वं तिष्ठसे देव लिखितोऽक्षरः पङ्क्तिभिः रोगास्तत्र प्रणश्यन्ति वातपित्त कफोद्भवा। तत्र राजभयं नास्ति यान्ति कर्णे जपाक्षयम्। शाकिनी भूतवेताला राक्षसाः प्रभवन्ति नो। न काले मरणं तस्य न च सर्पेण दश्यते। अग्निचोरभयं नास्ति नास्ति तस्याप्यरिभयम्। ॐ ह्रीं श्रीं घण्टाकर्णो नमोऽस्तु ते। ठ ठ ठ स्वाहा। ॐ घण्टाकर्णो महावीर सर्वव्याधिविनाशक विस्फोटक भयं प्राप्ते रक्ष रक्ष महाबल। यत्र त्वं तिष्ठसे देव लिखितोऽक्षरः पङ्क्तिभिः रोगास्तत्र प्रणश्यन्ति वातपित्त कफोद्भवा। तत्र राजभयं नास्ति यान्ति कर्णे जपाक्षयम्। शाकिनी भूतवेताला राक्षसाः प्रभवन्ति नो। न काले मरणं तस्य न च सर्पेण दश्यते। अग्निचोरभयं नास्ति नास्ति तस्याप्यरिभयम्। ॐ ह्रीं श्रीं घण्टाकर्णो नमोऽस्तु ते। ठ ठ ठ स्वाहा। ॐ घण्टाकर्णो महावीर सर्वव्याधिविनाशक विस्फोटक भयं प्राप्ते रक्ष रक्ष महाबल। यत्र त्वं तिष्ठसे देव लिखितोऽक्षरः पङ्क्तिभिः रोगास्तत्र प्रणश्यन्ति वातपित्त कफोद्भवा। तत्र राजभयं नास्ति यान्ति कर्णे जपाक्षयम्। शाकिनी भूतवेताला राक्षसाः प्रभवन्ति नो। न काले मरणं तस्य न च सर्पेण दश्यते। अग्निचोरभयं नास्ति नास्ति तस्याप्यरिभयम्। ॐ ह्रीं श्रीं घण्टाकर्णो नमोऽस्तु ते। ठ ठ ठ स्वाहा। ॐ घण्टाकर्णो महावीर सर्वव्याधिविनाशक विस्फोटक भयं प्राप्ते रक्ष रक्ष महाबल। यत्र त्वं तिष्ठसे देव लिखितोऽक्षरः पङ्क्तिभिः रोगास्तत्र प्रणश्यन्ति वातपित्त कफोद्भवा।
प्राक्षयं शाकिनी भूतवेताला राक्षसाः प्रभवन्ति नो नाकाले मरणं तस्य न च सर्पेण दश्यते अग्निचोरभयं नास्ति नास्ति तस्य प्यरीभयम् ॐ ह्रीं श्रीं घण्टाकर्णो नमोऽस्तुते ठ ठ ठ स्वाहा ॐ घण्टाकर्णो महावीर सर्वव्याधिविनाशक विस्फोटक भयं प्राप्ते रक्ष रक्ष महाबल यत्र त्वं तिष्ठसे देव लिखितोऽक्षरः पङ्क्तिभिः रोगास्तत्र प्रणश्यन्ति वातपित्तकफोद्भवा तत्र राजभयं नास्ति यान्ति कर्णे जपाक्षयं शाकिनी भूतवेताला राक्षसाः प्रभवन्ति नो नाकाले मरणं तस्य न च सर्पेण दश्यते अग्निचोरभयं नास्ति नास्ति तस्य प्यरीभयम् ॐ ह्रीं श्रीं घण्टाकर्णो नमोऽस्तुते ठ ठ ठ स्वाहा ॐ घण्टाकर्णो महावीर सर्वव्याधिविनाशक विस्फोटक भयं प्राप्ते रक्ष रक्ष महाबल यत्र त्वं तिष्ठसे देव लिखितोऽक्षरः पङ्क्तिभिः रोगास्तत्र प्रणश्यन्ति वातपित्तकफोद्भवा तत्र राजभयं नास्ति यान्ति कर्णे जपाक्षयं शाकिनी भूतवेताला राक्षसाः प्रभवन्ति नो नाकाले मरणं तस्य न च सर्पेण दश्यते अग्निचोरभयं नास्ति नास्ति तस्य प्यरीभयम् ॐ ह्रीं श्रीं घण्टाकर्णो नमोऽस्तुते ठ ठ ठ स्वाहा ॐ घण्टाकर्णो महावीर सर्वव्याधिविनाशक विस्फोटक भयं प्राप्ते रक्ष रक्ष महाबल यत्र त्वं तिष्ठसे देव लिखितोऽक्षरः पङ्क्तिभिः रोगास्तत्र प्रणश्यन्ति वातपित्तकफोद्भवा तत्र राजभयं नास्ति यान्ति कर्णे जपाक्षयं शाकिनी भूतवेताला राक्षसाः प्रभवन्ति नो नाकाले मरणं तस्य न च सर्पेण दश्यते अग्निचोरभयं नास्ति नास्ति तस्य प्यरीभयम् ॐ ह्रीं श्रीं घण्टाकर्णो नमोऽस्तुते ठ ठ ठ स्वाहा ॐ घण्टाकर्णो महावीर सर्वव्याधिविनाशक विस्फोटक भयं प्राप्ते रक्ष रक्ष महाबल यत्र त्वं तिष्ठसे देव लिखितोऽक्षरः पङ्क्तिभिः रोगास्तत्र प्रणश्यन्ति वातपित्तकफोद्भवा तत्र राजभयं नास्ति यान्ति कर्णे जपाक्षयं शाकिनी भूतवेताला राक्षसाः प्रभवन्ति नो नाकाले मरणं तस्य न च सर्पेण दश्यते अग्निचोरभयं नास्ति नास्ति तस्य प्यरीभयम् ॐ ह्रीं श्रीं घण्टाकर्णो नमोऽस्तुते ठ ठ ठ स्वाहा ॐ घण्टाकर्णो महावीर सर्व
विस्फोटकभयं प्राप्ते रक्ष रक्ष महाबल यत्र त्वं तिष्ठसे देव लिखितोऽक्षरः पङ्क्तिभिः रोगास्तत्र प्रणश्यन्ति वातपित्तकफोद्भवा तत्र राजभयं नास्ति यान्ति कर्णे जपाक्षयं शाकिनी भूतवेताला राक्षसाः प्रभवन्ति नो नाकाले मरणं तस्य न च सर्पेण दश्यते अग्निचोरभयं नास्ति नास्ति तस्य प्यारीभयम् ॐ ह्रीं श्रीं घण्टाकर्णो नमोऽस्तु ते ठ ठ ठ स्वाहा ॐ घण्टाकर्णो महावीर सर्वव्याधिविनाशक विस्फोटकभयं प्राप्ते रक्ष रक्ष महाबल यत्र त्वं तिष्ठसे देव लिखितोऽक्षरः पङ्क्तिभिः रोगास्तत्र प्रणश्यन्ति वातपित्तकफोद्भवा तत्र राजभयं नास्ति यान्ति कर्णे जपाक्षयं शाकिनी भूतवेताला राक्षसाः प्रभवन्ति नो नाकाले मरणं तस्य न च सर्पेण दश्यते अग्निचोरभयं नास्ति नास्ति तस्य प्यारीभयम् ॐ ह्रीं श्रीं घण्टाकर्णो नमोऽस्तु ते ठ ठ ठ स्वाहा ॐ घण्टाकर्णो महावीर सर्वव्याधिविनाशक विस्फोटकभयं प्राप्ते रक्ष रक्ष महाबल यत्र त्वं तिष्ठसे देव लिखितोऽक्षरः पङ्क्तिभिः रोगास्तत्र प्रणश्यन्ति वातपित्तकफोद्भवा तत्र राजभयं नास्ति यान्ति कर्णे जपाक्षयं शाकिनी भूतवेताला राक्षसाः प्रभवन्ति नो नाकाले मरणं तस्य न च सर्पेण दश्यते अग्निचोरभयं नास्ति नास्ति तस्य प्यारीभयम् ॐ ह्रीं श्रीं घण्टाकर्णो नमोऽस्तु ते ठ ठ ठ स्वाहा ॐ घण्टाकर्णो महावीर सर्वव्याधिविनाशक विस्फोटकभयं प्राप्ते रक्ष रक्ष महाबल यत्र त्वं तिष्ठसे देव लिखितोऽक्षरः पङ्क्तिभिः रोगास्तत्र प्रणश्यन्ति वातपित्तकफोद्भवा तत्र राजभयं नास्ति यान्ति कर्णे जपाक्षयं शाकिनी भूतवेताला राक्षसाः प्रभवन्ति नो नाकाले मरणं तस्य न च सर्पेण दश्यते अग्निचोरभयं नास्ति नास्ति तस्य प्यारीभयम् ॐ ह्रीं श्रीं घण्टाकर्णो नमोऽस्तु ते ठ ठ ठ स्वाहा ॐ घण्टाकर्णो महावीर सर्वव्याधिविनाशक विस्फोटकभयं प्राप्ते रक्ष रक्ष महाबल यत्र त्वं तिष्ठसे देव लिखितोऽक्षरः पङ्क्तिभिः रोगास्तत्र प्रणश्यन्ति वातपित्तकफोद्भवा तत्र राजभयं नास्ति यान्ति कर्णे जपाक्षयं शाकिनी भूतवेताला राक्षसाः प्रभवन्ति नो नाकाले मरणं तस्य न च सर्पेण दश्यते अग्निचोरभयं नास्ति
तस्याप्यरिभयम्। ॐ ह्रीं श्रीं घण्टाकर्णो नमोऽस्तु ते। ठ ठ ठ स्वाहा। ॐ घण्टाकर्णो महावीर सर्वव्याधिविनाशक विस्फोटक भयं प्राप्ते रक्ष रक्ष महाबल। यत्र त्वं तिष्ठसे देव लिखितोऽक्षरः पङ्क्तिभिः रोगास्तत्र प्रणश्यन्ति वातपित्त कफोद्भवा। तत्र राजभयं नास्ति यान्ति कर्णे जपाक्षयम्। शाकिनी भूतवेताला राक्षसाः प्रभवन्ति नो। न काले मरणं तस्य न च सर्पेण दश्यते। अग्निचोरभयं नास्ति नास्ति तस्याप्यरिभयम्। ॐ ह्रीं श्रीं घण्टाकर्णो नमोऽस्तु ते। ठ ठ ठ स्वाहा। ॐ घण्टाकर्णो महावीर सर्वव्याधिविनाशक विस्फोटक भयं प्राप्ते रक्ष रक्ष महाबल। यत्र त्वं तिष्ठसे देव लिखितोऽक्षरः पङ्क्तिभिः रोगास्तत्र प्रणश्यन्ति वातपित्त कफोद्भवा। तत्र राजभयं नास्ति यान्ति कर्णे जपाक्षयम्। शाकिनी भूतवेताला राक्षसाः प्रभवन्ति नो।